यो हनुमत कवन गलती भेलई हमरा ओर से चिराग गिरल नोर से यो हनुमत कवन गलती भेलई हमरा ओर से जब हनुमान जी लंका गेलखिन है माता के पता लगवे के लिए कि तखन के भजन किए और मैया जानकी काने छथिन और कहे छथिन हनुमान जी से जाके प्रभु से तू कही हो पर दुख हो जाए जाके प्रभु से तू कही हो पर लक्ष्मण रेखा के लागल भाई मैया जानकी कहे छथिन हनुमान बौआ लखन बारंबार समझा के गले कि माता
लक्ष्मण रेखा के बाहर अपन कदम नहीं रखबे, नहीं राक्षस सब घूम रहे हैं, कोई अनहोनी नहीं है। बहुत जिद करके तब लक्ष्मण बउआ गेलखिन रामचंद्र से मिले के लिए, लेकिन लक्ष्मण रेखा के खींचलखिन। वो लक्ष्मण रेखा हमरा अहाँ के संदेश दै छै, माता जानकी जगदम्बा के अवतार रहती, ओकरा के हरण करे वाला छै, कोई हरण नहीं कह सकै। अपना माध्यम से नारी के कर्तव्य बतलखिन हन, मनुष्य के चेतलखिन हन और बतलखिन हन कि देखिए हमने लक्ष्मण रेखा को उल्लंघन किया, दहलीज के बाहर मैंने कदम रखा, इसका परिणाम कितना भयंकर हुआ। हमरा अहाँ के ऐ भजन से कुछ सीख लेवा के चाहिए। लक्ष्मण रेखा के माता जानकी संदेश दलखिन और मानव के चेतलखिन।